करके प्रीत पछतानी। और का? लेकिन टी-शर्ट वाए भज्जा कोन कह रहे कि ये तुमसे अच्छे तो जे ही बैठे। नहीं तो अच्छे हैं हम, कबे काहे के तुम्हारे दांत कैसे टूट गए? यही से हम तुमसे कह रहे कि तुम आज जो हमारी दुकान के समोसा खाजो, तुम्हें मुँह खोलवे की दिक्कत नहीं है, बिना के चले जाएंगे तो। अरे वे गिर परे ते, खूंटा में बीत गए। नहीं, नहीं, यही से तो हम प्यार से चाह रहे उन्हें, यही से हम चाह रहे उन्हें। नहीं, नहीं, बैठो तुम तो बढ़िया प्यार से बोलो। बे जा कह रहे कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे। और का? अरे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चली लू कमाल चाल रे। सुनो तो। और वे कह रहे का कह रहे? कि जब जब लाल लाल चुनरी देखी, सो जे लइका चिल्लाने समान। जब उन्होंने देखो, सो जे लइका चिल्लाने सब माल माल रे, रोड पे चले लू कमाल चाल रे। तुम अब ऐसे गुस्सा दिखाने लगे तो हमें लगा तुम्हें नहीं राख पाउने। फिर राखबे त जाए, हमें तो इन्हन पे गुस्सा होए कि काहे हो बराते आए तुमन हो, ये सो उरा में दे रहे। अच्छा, ऐसी क्या है? ऐसे तो जयमाला ना डरे। लेकिन वे तो उनकी तरफ से एक सुनो तो, कि तुम्हें छोड़ो ना जाए, चाहे जिते रे अजमा लो, तुम्हें छोड़ो ना जाए, चाहे जिते रे अजमा लो। लेकिन वे अफसोस में हो गए। कृष्ण पाल, देखो तो, अफसोस में हो गए वे। और वे क्या कह रहे? क्या कह रहे हैं? कि हमें छोड़ियो ने। का थे वे? कि हमें छोड़ियो ने, हमें छोड़ियो ने, और रो रो के हम मर जेबी। लेकिन मोए राजा पिया, मोए राजा पिया, मोए राजा पिया। तुम तो उसी बुराई मुइयां करे, हमारे ऐसे राजा हो। मोए राजा पिया, मोए राजा पिया, सुख दे के दुख ना देखाइयो। मोए राजा पिया, सुख दे के दुख ना देखाइयो। लेकिन हम तो जा कह रहे कि इन भैया में तुम्हें अच्छो का लगो? देखो, अच्छे आदमी की सब कोई तारीफ करत है कि नहीं? अब दाढ़ी तो उनकी है, लेकिन दांत टूट गा, सब शोभा। नहीं, नहीं, दाढ़ी है सो उसे का है, बा फैशन चल रही। दांत तो है नइयां उनके। अब देखो, ऐसे फैशन का कोऊ नहीं दिखाओ जैसे ये दिखा रहे हैं। लेकिन कृष्णपाल भैया, हम तो जान सके रे कि ढूंढो कितऊं जबर सो। नहीं, नहीं, हमें जबर को का करने, ये तो अच्छे हैं। जी अच्छे हैं। अरे ढूंढो कितऊं जबर सो का धरो लरम में। काय? ये तो उसी चिंता में पड़ गए। तुमने जैसे ही कही, ढूंढो जबर सो। वे तो एकई में परेशान हो गए कि ऐसा। चलो तो हंसे बोलो, तुम उसी ना बैठो मन मने। अब नहीं वे हंस रहे, वे जा सोच रहे कि सुबह ऐसा नहीं कि हमारे घरे चले जाएं। नहीं, नहीं, वे तो घरे लुआ जाएं, खुद भी बैठी हैं। वे नहीं लुआ जान चले। नहीं लुआ जाओ, देखो लुआ जाए। कि हंसे बोलो तुम्हारो कछु ना जाने, हंसे बोलो, हंसे बोलो तुम्हारो कछु ना जाने, हंसे बोलो। आए? अरे कांच गई चुइयां चटक जाने, हंस बोलो। अरे कांच गई चुइयां चटक जाने, हंस बोलो। लेकिन वे का कह रहे? वे कछु नहीं कह, उनके बस की कछु नहीं है। तो यही से तो वे कह रहे हैं। यही से वे क्या कह रहे हैं आपसे? का कह रहे हैं? ठटुगा हो गए हाड़, ठटुगा हो गए हाड़, ठटुगा हो गए हाड़। ये ठटुगा हो गए हाड़, ठटुगा हो गए हाड़, ओ यारी में पड़ गए बेलोरा। अच्छा, ये सिया है। वे जा कह रहे कि हम तुम्हारे शोषण में जे बचे थे। अच्छा। टी शर्ट भर रह गई। नहीं, नहीं, ऐसो कछु नहीं है, सुनो। वही का? चौखट पे चिरैया राजा काय बोली, चौखट पे, चौखट पे चिरैया राजा काय बोली, चौखट पे। चौखट पे, चौखट पे। नहीं आए तो एक बार डांस दिखा दो। तो हम बई में समझ जाएं कि हाँ, तुम लुआ जावे लायक हो। बे जेब में तो हाथ डाल रहे थे, पैसा और मिले या नहीं? नहीं, नहीं, पैसन वाली बात नहीं है। अबे पाँच डरे सेटिंग है। 10 ने दे दे, 10 वे देने हमें। लेकिन बोलो। वे तो जाके रहे कि बूढ़े हो गए यार, बूढ़े हो गए यार, बूढ़े हो गए यार। हो गए, हो गए बूढ़े। दांत गए। फिर सामने काहे को बैठे? ऐसे तो पछाइए ही बैठते। बूढ़े नहीं भए बे, अबे हाथ नचत देखो तो हो जाओ खड़े। उनकी तो ऐसी क्या है? तुम आओ किधर के, पहले हमें जो बताओ। सकेरा के आओ तो सिमरई में हो करते, हमारे द्वारे ही हो, ठीक है? सही कह रहे हो, मैं हो करने तो मैं। हाँ। लेकिन इसे यही से हम कह रहे हैं कि एक बार आओ। ये बूढ़े हो गए यार, बूढ़े हो गए यार, बूढ़े हो गए यार, होते जवान रस लेते। लेकिन सुनो, काय सकेरा भाई आओ तो। अच्छा, सुनो हमारा कहबो। कहाँ गई रे जवानी की बहार? अब तो कड़ गई। ए, कहाँ गई रे जवानी की बहार? ओए आ गओ है पतझड़ सो बाग में, अरे दादा आ गओ है पतझड़ सो बाग में। के अरा रा रा, के अरा रा रा, के अरा रा रा, के अरा रा रा, आ गओ है पतझड़ सो बाग में, अरा रा रा, आ गओ है पतझड़ सो बाग में। काय सकेरा बाई?